संत लिखमीदास जी महाराज की जय हो। सभी भाई शेयर कर देना, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना। वो माली परिवार के अंदर ऐसे संत हुए थे जिन्होंने पर्चा दिया जैसलमेर तक। वो आपको सारी बात बताऊंगा आपको। जन्म कहाँ हुआ था, कई भाइयों को पता नहीं जन्म कहाँ हुआ था, वो अमरपुरा ही समझते हैं, लेकिन मैं आपको भगवान की कृपा हूँ संत लिखमीदास जी का पूरा जीवन परिचय के साथ आपको कथा सुनाने जा रहा हूँ। सबसे पहले गजानन जी की वंदना। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश, ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंध जगदीश। नाम तुम्हारो हे प्रभु, सब मंगलन रो मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। निमण करूं गुरुदेव ने, मैं कथा करूं मुख बखाण। भूल्या शब्द सुणावजो, थारो भावक शिष्य जाण। तो सबसे पहले गजानन जी की स्तुति। ए धूप खेवूं ने अगरबत्ती, मारी राम सभा में आप पधारो गणपति निज मिंदरिया में, रमता पधारो गणपति। ए ब्रह्मा पधारो मारे विष्णु जी आवो रे, देवा विष्णु जी आवो रे। ए संगड़ा में लावो सुरसती मारे आंगणिया में, आप पधारो गणपति निज मिंदरिया में, रमता पधारो गणपति। हे शिव जी पधारो संगे नांदिया ने लई जो रे। हे शिव जी पधारो संगे नांदिया ने लई जो रे। ए संगड़ा में लावो पार्वती मारी आंगणिया में, रमता पधारो गणपति निज मिंदरिया में। हे राम जी पधारो संगे लिछमणी आवो रे। ए संगड़ा में लावो, ए संगड़ा में लावो सिया सती मारे आंगणिया में। आप पधारो गणपति निज मिंदरिया में, रमता पधारो गणपति। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। ए रणते भवन सूं आप पधारो रे, देवा आप ही पधारो। प्रभु गिरधर नागर रे। ए चरणां में दीजो मोई भगती म्हारी आंगणिया में, आप पधारो गणपति। रामा रामा। बोलो गजानंद भगवान की जय हो। बहुत बहुत धन्यवाद सभी भक्तां ने। आज संत लिखमी दास जी महाराज की कथा आपके बीच, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना। भगती हमारे ऐसे संत सूरवीर, क्योंकि ई धरती रा मोटा भाग है। अठे देवता अवतार लियो, अठे संत रूपी अवतार लियो। देवता अवतार लियो बीने किया करे निमित्त अवतार, संत रूपी अवतार है वो है नित्य अवतार। देवता अवतार लेवे निमित्त बणे जणा लेवे, जैसे हिरण्यकुश को अत्याचार बढ़्यो, जणा भगवान की कृपा नरसिंह अवतार भगवान विष्णु ने धारा और हिरण्यकुश को खत्म कर दिया सतयुग के अंदर। त्रेता युग के अंदर राजा रावण का अत्याचार बढ़ा, भगवान श्री राम ने दशरथ जी घरे अवतार लिया। भारत के मायने उत्तर प्रदेश राज्य, अयोध्या नगरी है, फैजाबाद जिला, जठे भगवान श्री राम ने अवतार लिया और रावण को खत्म कर दिया। जठे जठे राक्षसां रो अत्याचार बढ़्यो, ई धरती पर पाप बढ़्यो, जणा देवता रूपी आपां रे ई संसार के मायने अवतार ले इस पाप रो नाश कर दियो। और संतां रो अवतार आपां ने जगावण वास्ते सुतोड़ा जीव ने सतगुरु जी म्हाने प्रेम प्यालो पायो, म्हाने कर कर मनवार पिलायो, म्हाने गुरु जी म्हाने प्रेम प्यालो पायो। तो संत अवतार लेवे वो है नित्य अवतार। और भगवान की कृपा हूँ संत बीने किया करे, संत रे मायने ढाई अक्षर आया करे, एक आया करे से, बाद में आधो आया करे ने, और बाद में आया करे पूरो ते, यानी कि ढाई अक्षर को यो संत शब्द। से रो मतलब यानी कि शीतलता, आदमी रे अंदर शीतलता होनी जरूरी है। और आधो ने आवे बीरो मतलब बीरे मायने नम्रता होनी जरूरी है। कोई मिल जावे राम राम, कोई कीं कह देवे तो भाई साहब गलती होगी, निमण कर चाले हमेशा। नम्रता। ते रो मतलब त्याग, यानी कि घर बार छोड़्यो कोई संत नहीं होवे। घर बार में भले ही रहो, गृहस्थी रे मायने और भजन कर सके, लेकिन संत त्याग रे रो मतलब है काम, क्रोध, मद, लोभ, अहंकार को त्यागना, वो होता है संत। नहीं तो संत घणा ही हुए, गुरु लोभी, चेला लालची, हिल मिल खेले डाव, दोनों हाथ ही डूब जाए, बैठ पत्थर की न्याव। ये भगवान की अनंत कोटि कृपा, संतों री कृपा। लागी लागी सब केवे, लागी ना लार लिगार, लगन लागे एक हरि के नाम री, जका रे हुजे भाई कलेजे में आरो पार। ओ शब्द कियां रे लाग्यो, हैं? ओ राम के लाग, लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। ओ ई राम जी रो शब्द हनुमान जी रे लाग्यो, जणा कूदगा पाणी रे मायने। 100 योजन को समंदर हो, लेकिन हनुमान जी महाराज राम जी रो नाम लेर कूदिया, लेकिन बांरो बाल ही बांको कोनी हुयो। 1 योजन के मायने सजना किता हुए। सभी भाइयां ने राम राम, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भक्तां ने। बहुत अच्छे अच्छे कमेंट आपके मैं पढ़ रहा हूँ, लेकिन सभी का रिप्लाई नहीं दे पाऊंगा, लेकिन पढ़ जरूर रहा हूँ, मेरे सामने दिख रहे हैं। बहुत बहुत धन्यवाद आप सभी भक्तां ने। अब आपको संत लिखमी दास जी महाराज की बहुत अच्छी कथा सुनाने जा रहा हूँ। तो संत लिखमी दास जी महाराज, ध्यान लगा के सुनना, ई भारत के मायने राजस्थान और नागौर जिला, नागौर जिले के चेनार के मायने बड़की क्षेत्र, नागौर के कने एक मोहल्लो है जके रो चेनार। आजकल नागौर और चेनार दोनों मिल चुक्या है, ज्यादा ध्यान पड़े कोनी, लेकिन चेनार अलग हो थोड़ो पहली, नागौर अलग हो, लेकिन आजकल क्योंकि जनसंख्या बढ़ी और भगवान की कृपा आज ध्यान नहीं पड़े कि कणा चेनार राज्य, कणा नागौर में बड़ जावां। तो आप डीडवाना रोड होके जाते हैं नागौर से, तो चेनार आता है बड़की क्षेत्र मोहल्ला। उस बड़की क्षेत्र के मायने सोलंकी माली, माली परिवार रे मायने सोलंकी माली एक रामू जी नाम का और टीको जी रा लड़का हा रामू जी, रामूदास जी सोलंकी रेवता। और रामूदास जी सोलंकी घराली रो नाम हो नत्थी देवी। तो भगवान की कृपा हुए तो विक्रम संवत 1807 आषाढ़ की पूनम को रामूदास जी सोलंकी रे घरे एक लड़के रो जन्म हुए। और देखो कांई बातां बणे। ए चेना रे मांई बाबा, ए जन्म लियो जी, चेना रे महीने लिखमो जी। ए जन्म लियो जी। ए संवत 1807 रे मांई, संवत 1807 रे मांई, सोलंकी माळी में बाबा। ए जन्म लियो रे माळी कुळे बाबा। ए दिने दिने रे लिखमो जी माळी ने, दिने दिने रे। ए कलयुग मांई बाबा, ए कलयुग मांई बाबा भगती कमाई, दिने दिने रे लिखमो जी माळी ने जी, ओ जी। ए पिता रे रामू जी सोलंकी कहीजे, पिता रे रामू जी भाई सोलंकी कहीजे। ए माता रे भाई नत्थी रे देवी जी, माता भाई रे। ए दिने दिने रे लिखमो जी रे माळी ने जी, ओ जी। बोलो संत लिखमीदास जी महाराज की। संत लिखमीदास जी महाराज जन्म भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला चेना रे के मांयने बड़की क्षेत्र विक्रम संवत 1807 आषाढ़ की पूनम को रामूजी सोलंकी रे घरे माता नत्थी देवी की कोख सूं संत लिखमीदास जी रो जन्म हुआ है। और जन्म हुए बच्चे रो जणा घणा ही लाड कोड करिया, माता नत्थी देवी ने लाड लडाया। पिता रामूजी सोलंकी कहीजे, माता नत्थी देवी कहीजे। और भगवान की कृपा हुए और भगत संत लक्ष्मीदास जी महाराज को जन्म हुआ है। क्यों? क्योंकि भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत। ऊंच नीच घर अवतार लेवे, लेकिन रेवे संत को संत। संत मिल्या इतना टळे काळ जाळ जम चोट, निमण करिया गिर पड़े लख पापन की पोट। निमे जी आंबो आंबली, निमे जी दाड़म दाख, इरंड बिचारा क्या निवे ज्यांरी ओछी कहीजे साख। जणा संत लिखमीदास जी रो जन्म हुयो। संत लिखमीदास जी धीरे धीरे बड़ा हुया और भगवान की कृपा हूँ देखो गुरु खींवजी को शब्द लियो, जो नागौर हूँ आथूणी दिशा रे मांयने गांव है गोवा सिलगांव, और गोवा रा संत लिखमीदास जी कनूं शब्द, संत लिखमीदास जी खींयाराम जी कनूं शब्द ले और भगवान का भजन रे मांयने लाग्या है। संत लिखमीदास जी रो शुरू रे मांयने भी भजन रे मांयने बड़ो कोड हो और अठीने घर रा टेम हूँ ठिकाणो कर दियो के टाबर है जको आले भजन वगैरह कीं घणा करे, टेम हूँ ठिकाणो करो जको धंधो पकड़ ले। लिखमीदास जी टाक माळी टाक परिवार रे मांयने और देखो लिखमीदास जी रो ठिकाणो कर देवे। लिखमीदास जी गृहस्थी संत हा, भगवान का भजन करता। और एक दिन देखो संत लिखमीदास जी महाराज गांव रे मांयने भगवान की कृपा आसा पासा रे मांयने सत्संग जमा देवता और घर रो काम करता। एक दिन कोई गांव रे मांयने चेनारा के मांयने भेळा और संत लिखमीदास जी ने बात करी के संतां, आपां ही कांई करां, थोड़ो थे ही जागण बीजी दिया करो, थारे कोई हाथ में धंधो कोनी, जको आपां इयां करला, कोई एक भेळी आपां एक बाड़ी बाय दां। जको टाइम टाइम एक दिन थे पाणत करज्यो, एक दिन हूँ पाणत करूँ, एक दिन थे पाणत करज्यो। और आपां हिरवाळ रे मांयने चार जणा, देखो संत लिखमीदास जी और चार जणा हिरवाळ रे मांयने एक बाड़ी बाय दी। हिरवाळ कियो, देखो लिखमीदास जी, बाड़ी तो आपां बावां हीर के मांयने, लेकिन थे कांई थोड़ा भजन करिया करो बापुड़ा, इयां नहीं है थे बाड़ी ने हूनी छोड़ कठे भजन करने जाता रहो, तो पछे मामलो कांई, ई वास्ते थोड़ो ध्यान राखज्यो। संत लिखमीदास जी कियो, कोई बात नहीं, और भगवान की कृपा हूँ मैं पाणत आळे दिन मैं जरूर थां कने रुक जाऊं, लेकिन कठे कणे कणे तो भजन करने जावणो पड़ी। तो एक दिन सजना संत लिखमीदास जी महाराज भजन करता, जणा एक नागौर जिले रो लार नूं सुजानगढ़ रोड माथे 9-7 किलोमीटर एक बदाणो फांटो है। कोई भाई आया हो तो सबने ध्यान है। और बदाणा फांटो 3 किलोमीटर मांयने जावां जणा बदाणो गांव आया करे। और बी बदाणे गांव रे मांयने संत लिखमीदास जी ने कोई एक जागण रो नूतो देवे। देखो। ए संतां रे देखो भाई बाड़ी बाई, संत लोए के भाई बाड़ी रे बाई जी, ओ जी। ए गांव बदाणा बाबा जमलो जगाणो रे, गांव बदाणे बाबा। ए जमले रे मांई संतां थाने आणो रे जी, ओ जी। बोलो संत लिखमीदास जी महाराज की। संत लिखमीदास जी आपरा हिरवाळा रे मांयने एक बाड़ी बावे देखो, और बारी बारी आपरा पाणत करते। तो एक दिन संत लिखमीदास जी बदाणे गांव कोई नूतो आयो। संत लिखमीदास जी ने नूतो आयो के संतां, म्हारे बदाणे गांव रे मांयने एक जमलो जगाणो है बाबा। लिखमीदास जी कियो, कोई बात नहीं, आपां जागण दे दें। हाँ। संत लिखमीदास जी भगवान की कृपा हूँ भजन करता, लेकिन घर रो धंधो भी साथे साथे करता, क्योंकि घर रे मांयने लिखमीदास जी रे एक लड़को हुयो और दो लड़कियां रो जन्म हुयो। अब घर खर्चो भी चलाणो जरूरी, अर भजन रे मांयने लिखमीदास जी लहरीजोड़ा रहता। एड़ी भक्ति करता। रामदेव जी बाबा रा बड़ा भगत हा, जका रामदेव जी महाराज ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, बाड़मेर जिला उंडू कामी रे मांयने अजमाल जी रे घरे बाबा रामदेव जी रो अवतार हुयो। और भगवान की कृपा हूँ उंडू कामी रे मांयने अजमाल जी और धनरूप जी दो भाई रेवता। अजमाल जी रे कोई संतान नहीं ही। धनरूप जी रे एक लड़की जलमी जकी रो नाम हो सुगणा। लेकिन सुगणा रो जन्म हुयो, बी टेम रे मांयने धनरूप जी खत्म होगा, तो बी सुगणा रो पालन पोषण अजमाल जी महाराज करियो। ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, बाड़मेर जिला उंडू कामीर है, उसी तहसील उंडू कामीर रे मांयने भगवान की कृपा हूँ भजन करिया है। और बठे अवतार लियो बाबा रामदेव जी भगवान। और बाबा रामदेव जी का भगत हा संत लिखमीदास जी महाराज। बाबा रामदेव जी ने बाद रे मांयने रुणिचो नगर बसायो। पोकरण के कने आप सब गियोड़ा हो, आप सब ने ध्यान है। तो बाबा रामदेव जी रा बड़ा भगत भगवान का भजन करता। तो एक दिन देखो पाणत की बारी संत लिखमी दास जी महाराज की आवे, तो हिरवाल हा जका आर लिखमी दास जी ने कियो, संतां, आज थाने पाणत करनी है। लिखमी दास जी कियो, बिल्कुल, कोई बात नहीं, आज पाणत करने की म्हारी बारी है, तो मैं पाणत कर लेऊं। पाणत आप सब लोग समझो भाई, जका लगभग के ट्यूबवेलां है, सब किसान लोग जुड़ेड़ा है। पाणत मतलब है बेरे रे माथे, अबे ट्यूबवेलां होगी, बी टाइम बेरा होता, बळद ऊं पाणी सींचता और भगवान की कृपा ऊं पाणी पावता। आजकल ट्यूबवेलों है, ट्यूबवेलों ऑटोमेटिक लाइट चले है। पाणत रो मतलब क्यारा रे मांयने दंताली ऊं पाणी पावणो है, और ई क्यारे में पाणी आएगो तो ई क्यारे के मायने घालणो, ये पाणत होती है। सब जानते हो आप, ज्यादा समझाने की जरूरत नहीं है। तो संत लिखमी दास जी आपणा हिरवाळां ने केवणे लागा, भाई आज म्हारी पाणत करण की बारी है, तो मैं पाणत कर लेऊं। तो देखो संत लिखमी दास जी महाराज खेत रे मांयने पाणत करण वास्ते जावे। हिरवाळ हा जका बठीने बळदों बेरो चलावे। लिखमी दास जी एक क्यारो पायो, दो क्यारा पाया, तीन क्यारा पाया, चार क्यारा पाया। लिखमी दास जी ने याद आई, अरे आज आपां रे भदाणे गांव रे मांयने जागण को नूतो लियोड़ो। जुलम हो जाई। आज आपां ने भदाणे गांव रे मांयने जागण दाऊ ने जाणो हेंकारो भरियोड़ो, आज जागण दाऊ ने नहीं जावां तो आपां री लोग कुण मानी? आपां वचन दे दियो के जागण, क्योंकि बठे जागण एक मैं ही हूँ गावण आळो, लेकिन बठे जागण दाऊ ने नहीं जावां तो मामलो गड़बड़ हो जाए। मन में विचार करियो, एक तो जागण देरो, अर अठीने पाणत भी करणी, अब करां तो करां कांई, अर पाणत नहीं करां तो हिरवाळ कह दे, भाई लिखमा जी थे जक दिन कियो नी के मैं हर टाइम आपरे साथे हूँ। लिखमी दास जी ने बड़ी टेंशन होगी। तो देखो कांई हुआ है। एक दिन बारी लिखमो जी री आई रे। पाणत री बारी लिखमो जी री आई। सभी भाइयों ने राम राम। बाड़ी रे मांयने चाल्या लिखमो जी रे, बाड़ी रे पावन ने चाल्या लिखमो जी री। चार क्यारा ने बाबा पाणी रे पायो जी, चार क्यारा ने बाबा पाणी रे पायो जी। जमले री बाबा याद रे आई रे, जमले री बाबा याद रे आई जी, ओ जी। बोलो संत लक्ष्मीदास जी महाराज की। बाड़ी रे मांयने संत लिखमो जी चाल्या, पाणत करने लिखमो जी चाल्या, चार क्यारा लिखमो जी पाई, पण बाद में जमले री याद आई। मन में विचार करियो रे, आपां तो अठे पाणत करां, लोग बठे उडीके के संत लिखमीदास जी आई, तो भगवान की कृपा हूँ भजन सुणां और जागण सुणां। आज आपां रे भदाणे गांव रे मांयने जागण को नूतो लियोड़ो, अब करां तो करां कांई? संत लिखमीदास जी बाबा रामदेव जी ने अरदास करी, बाबा, अठीने तो है बाड़ी ने पाणी, आज बाड़ी अठे हूनी छोड़ जातो रहूं तो ओ पाणी हगळो ही डोडो जातो रही। हिरवाळ है जका मने बारे काढ देई, और बठीने जागण में नहीं जाऊं तो काल ओळबो आ जाई। लोग आरे कही थाऊं हज नहीं आवे जणा थे लियो क्यों हो? इतो लोभ करने री कठे जरूरत है? अब बाबा करूं तो करूं कांई? बाबा रामदेव जी ने अवतार, देखो बाबा रामदेव जी ने याद करण लागा संत लिखमीदेव जी। तो बी टेम रे मांयने संत लिखमी दास जी भगवान ने कियो, हे सांवरा, आ बाड़ी पाणी तो मैं थारे भरोसे छोड़ जाऊं। अरे मने जागण देवण रे वास्ते भदाणे गांव रे मांयने जावणो पड़ी। तो संत लिखमी दास जी आपरी बाड़ी ने छोड़, अठीने आप हिरवाळ तो बेरे रे मांयनूं बळदिया चलावे और पाणी ने खांचे। अर चोखी तरे पाणी चाल रियो है। लिखमी दास जी भगवान ने अरदास करी बाबा रामदेव जी ने, हे बाबा, मैं आ बाड़ी पाणी थारे भरोसे छोड़ जाऊं, मैं तो जागण में जाऊं। इयां कर संत लिखमी दास जी तो वीणो ले परा और भदाणे गांव रे मांयने आर जागण शुरू कर दियो। लिखमो जी चाल्या चाल्या। संता चाल्या भदाणे रे गांव, संता चाल्या भदाणे रे गांव, भदाणे मांयने जमो जागियो रे जी। संता चाल्या भाई भदाणे रे गांव, संता चाल्या भाई भदाणे रे गांव, जमलो जगावण रे वो वासी देवो जी। बाबा करजो थे मारोड़ो काम, बाबा करजो थे मारोड़ो काम, भगत करे रे पुकारी वो रे जी। तो देखो संत लिखमी दास जी महाराज भदाणे गांव रे मांयने जमलो देवे, जागण देवे। अठीने बाबो रामदेव जी महाराज संत लिखमी दास जी रो रूप धार और बाड़ी रे मांयने आवे है। ए दिने दिने रे रुणीचा रा धणिया ने जी। ए आया रे बाड़ी रे माई, ए आय संवरो रे पणत कर दीवी रे। ए लिखमो जी जमलो जगाई। दिने दिने माली कुळ रे मायने। ए लिखमो जी लियो अवतार। ए दिने दिने माली कुळ मायने। बोलो संत लिखमी दास जी महाराज की जय हो। संत लिखमी दास जी महाराज बाबा रामदेव ने याद करिया, बाबा आ बाड़ी पाणी थारे भरोसे छोड़, हूँ तो जागण रे मांयने जाऊं। लिखमी दास जी वीणो ले परा भदाणे जागण रे मांयने गया है। मोड़ा तक थोड़ा पहुंचा, घराळा कियो बाबा जी मोड़ा कीकर आया संता? लिखमीदास जी कियो, घर रो धंधो करां, मोड़ो कणे कणे हो जावे। अठीने लिखमीदास जी रे बड़ी टेंशन ही के बाड़ी रे मांयने आज भगवान के भरोसे आपां बाड़ी छोड़ आया हां, और भगवान की कृपा अब हुई ज्यों देखी जाए, पण करां तो करां कांई। दिनूं के ने आपां बे बाड़ी नहीं पायोड़ी हुई तो बे हिरवाळ ओळबो दे देई। पण कोई बात नी, संत लिखमीदास जी भदाणे गांव रे मांयने जागण देणो हरू कर दियो। चोखी तरे भगवान का भजन करे और सुबह का देखो आरती कर भाव बांट लिखमीदास जी हगळा पहली रवाना। लिखमीदास जी रे बड़ी टेंशन हुई। लिखमीदास जी रे बड़ी टेंशन होगी मन रे मांयने के आज आपां रे बाड़ी रे मांयने पाणी आणी हो जको अनु अन घी परो, पाणत करण वाळो कोई हो कोनी, अब करां तो करां कांई। संत लिखमीदास जी वीणो ले रे बाड़ी रे मांयने गया तो आगे हिरवाळ ऊभा। कांई संतां, वीणो हाथ में दिनूं कांई बेगो घणो लियो? लिखमीदास जी कहने लागा, कांई करां संतां? रात जागण रे मांयने गया, माफी चाहूं, मैं रात पाणत कर नहीं सक्यो। हिरवाळ कियो, माथो खराब है कांई संतां, पूरी रात थे पाणत करया, मैं म्हारी आंख्यों देख्या हूं। लिखमीदास जी कियो, नहीं, मैं पूरी रात म्हारे जागण देवो भदाणे गांव रे मांयने। हिरवाळ आज का कियो, संतां ए झूठा मत बोलो, मैं म्हारी आंख्यों देख्या हूं, पूरी रात थे पाणत करया हा। लिखमीदास जी कियो, हैं? कियो, हैं नहीं संतां, मैं म्हारी आंख्यों देख्या हां, मैं तो बेरो हिंच्या, मैं थाने गड़गड़ी रे मांयने बतलायो नी, मैं कियो कांई संतां पाणी सही आवे ना, पाणी सही आवे ना, थे हाथों हाथ हेंकारा देवे और केवे पाणी एकदम रड़ी रेट आवे, और थे मऊं पूरी रात बातां करया और थे पाणत करया। लिखमीदास जी हाथ जोड़िया, भाई, हाची बात बताऊं, रात में टेम ही निकळ गो अठूं। म्हारो भदाणे गांव रे मांयने जागण को हेंकारो लियोड़ो, मैं तो रात भदाणे गांव रे मांयने जागण देवो हो। हिरवाळ कियो, हालो थाने पग बताऊं थारा। आगे गया तो कुंकू रा पग पड़िया। कुंकू रा पग देख्या, लिखमीदास जी ने विश्वास हुगो के ओ पाणत करण वाळो म्हारो रूप धार, ओ सांवरो गिरधारी। ई राम जी री लीला ने कोई लख कोन सके। ई राम जी री लीला अटपटी झटपट लखी न जाई, जे झटपट लख लेवे तो हगळी खटपट मिट जाए। लिखमीदास जी री आंख्यां में पाणी आयगो, हे सांवरा, म्हारे वास्ते थने पूरी रात पाणत करणो पड़्यो हो। प्रभु, कांई करूं, मैं रात आपने दुख नहीं देवतो, लेकिन कांई करूं, म्हारे हेंकारो पहली ले लियो, मैं भूल भरोसे रे मांयने। लिखमीदास जी रे आंख्यां में पाणी पड़े, सांवरा मने माफ कर दे, थारी वजह, म्हारी वजह थाने पूरी रात पाणत करणी पड़ी। लेकिन भगवान तो सजना भगत वास्ते आधी रात का हाजिर हुया करे, लेकिन भगत को होणो चाहिए विश्वास, भक्ति होणी चाहिए साची। भक्ति रे बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके, भक्ति मन भावे तो कीजिए, मांयलो मन ही कियो नी माने तो दोष गुरु जी ने मती दीजिए। हैं के सत्संग सुणी के आनंद ही कोनी आयो, आनंद आपां रो भाव ही नहीं हो सुणने रो, तो सजना आनंद आवे कोनी। हैं भगवान की कृपा, इसलिए आपां भगवान की कृपा जिते आपां ने टाइम मिले, चाहे 10 मिनट, चाहे 5 मिनट, चाहे घंटो, चाहे 2 घंटो, जिते आपां सुणां और भगवान को नाम लेवां, क्योंकि भगवान के घर देर है लेकिन अंधेर है कोई नहीं। आज खासा दिनों आपरे बीच लाइव आयो हूँ, माफी चाहता हूँ, कुछ काम हो गया। अब देखो संत लिखमीदास जी रे आसपास रे मांयने चर्चा होण ढूकी के भाई संत लिखमीदास जी रात भगवान पाणत कर दी। के तो धनो जी भगत के टोंक जिला धोनकला गांव रे मांयने भगवान नौकरी करी और के देखो संत लिखमीदास जी रे भगवान पाणत करी। बे धना भगत भारत के मांयने, राजस्थान रे मांयने टोंक जिला धोनकला गांव, पनो जी हरतवाल का लड़का, माता को नाम रेवा देवी, विक्रम संवत 1472। और भगवान की कृपा गुरु रामानंद जी को धनो जी महाराज शब्द लियो और सजना बाया तो घणा ही तुम्बा हा, लेकिन भगवान की कृपा हुई जणा बठे हीरा निपज्या हीरा, जठे आज मोती सागर बांध बण्योड़ो है। कभी जाओ तो दर्शन करना। टोंक जिला धनो जी महाराज की भक्ति को देख के हम नाक निमण करते हैं। अब देखो लिखमीदास जी री चर्चा आसपास गांवां रे मांयने हुई, तो जैसलमेर के मांयने एक कोई भगत है, संत लिखमीदास जी ने एक चिट्ठी लिख भेजी, महाराज, एक दिन म्हारे घर जागण देणो है जैसलमेर रे मांयने। जैसलमेर जिला हूं देखो जागण री पर्ची आई, संत लिखमीदास जी कने, लिखमीदास जी ने दिखाई। देखते ही कियो जैसलमेर सूं आयो है आपां रे संदेशो जागण वास्ते। कोई बात नहीं, जैसलमेर आपां जागण देवण ने चालां। लिखमीदास जी भगवान ने कहने लागा, हे सांवरा, म्हारे वास्ते थने पाणत करणी पड़ी, म्हारे वास्ते थने पाणत करणी पड़ी, मैं थने इतो दुख दियो, आज के बाद सांवरा मैं धंधो नी करूं। आ बाड़ी जाणे हिरवाळ जावे, हिरवाळां ने हाथ जोड़ लियो, भाई साहब, आ बाड़ी थे हमाळो, मैं तो आज के बाद कोई काम हुए, कोई बात, मने तो अब भगवान का भजन ही करां। अब वो सांवरो है जको जो कोई चलाए परिवार, वो सांवरो है चलाण आळो। संत लिखमीदास जी महाराज अब देखो, नागौर हूं जैसलमेर जावे जागण देवण वास्ते। और देखो कांई बातां बणे। काम नागिणा सी चालिया रे भाई, चालिया रे। हे जावे रे जैसलमेर, हे बाबे रो जमो रे जगावणो रे, जगावणो रे। हे जावे रे जैसलमेर, हे दिन दिन लिखमो जी रे माली ने। हे लियो रे चेनार में अवतार, हे दिन दिन माली भाई लिखमो जी। हे करियो रे धरती में अमर नाम। हे दिन दिन लिखमो जी माली ने। बोलो संत लिखमीदास जी महाराज की। संत लिखमीदास जी महाराज नागौर हूं जैसलमेर जागण देवण वास्ते जावे है। जैसलमेर आळां ने बड़ो कोड हो के एड़ा संत लिखमीदास जी महाराज जकां रे भगवान खुद घरे आर पाणत कर दी बाड़ी रे मांयने। बेड़ा संतां कनूं आपां ही जागण दिरावां जको आपां रो घर पवित्र हुई जावे। हैं, घर पवित्र हुए तो अन्न पवित्र, अन्न पवित्र हुए तो मन पवित्र, और सब प्रकार को पवित्र हुया बाद में भी घर की कमी ना रेवे कोई। कबीरा सब जग निर्धना धनवंतो नी कोई, धनवंतो भी नहीं जाणिए जकेरे घरे राम नाम धन होई। आ राम नाम री औषधि नर खरी नीत सूं खाई, अंग रोग व्यापे नहीं महारोग मिट जाई। मीराबाई भगवान का भजन करिया, राणो जी महाराज मन में विचार करियो कि आ मीरा तो भगवान ले लिया, ई मीरा ने खत्म कर दो, नहीं तो आपां रे राज परिवार को भूंडो लगावे। राणो जी जहर भेज्यो और मीरा ने कियो ले जार दे दीजो अमृत। सैनिक दौड़िया दौड़िया आया, आर मीराबाई ने जलायो, लो अमृत पी लो। मीराबाई कियो अमृत है जणा पहली भगवान ने पावां पछ मैं पीऊं। भगवान के चाढ़ मीराबाई वो जहर पियो, लेकिन भगवान की कृपा वो अमृत बण गो। राणो जी नौसरहार केपराल सर्प भेज्यो और सर्प ने भेज कियो, मीरा ने कह दीजो पैर लेवे जो इरे मांयने नौसरहार है। लेकिन मीरा भगवान को नाम ले और बी सर्प ने गले में घालियो और वो सर्प गले में घालते ही वो नौसरहार बण गो। सैनिक पाछो जार कियो, महाराज, वो तो नौसरहार बण गो, भेज्यो घणो ही सर्प हो। राणो जी कियो, भाई अब कोई ही कोन मरे, अब मैं म्हारे हाथों खुद मीरा ने जार खत्म करूं तलवार की ठोकर। राणो जी रीस रे मांयने चाया, तलवार लेर गया, मीरा ने खत्म करण लागा। बी टेम रे मांयने भगवान एक मीरा की 1000 मीरा राणो जी ने दिखी, बोल किसी मीरा ने मारी। अन झांके तो मीरा, अन झांके तो मीरा, ऊपर झांके तो मीरा, नीचे झांके तो मीरा, जट देखे मीरा ही मीरा राणो जी ने नजर आई। मीरा बाई ने हाथ जोड़ लिया राणो जी महाराज। मीरा कियो, बोल किसी मीरा ने मारी? ई मीरा ने मारी कि इन मारी कि इन मारी कि इन मारी? चारां कानी देखे तो मीरा ही मीरा नजर आई। राणो जी धूजणी छुटगी, हाथ जोड़ लिया, मैं खत्म नहीं करूं, आपरी लीला तो कोई और है। बा मीरा बाई ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला, नागौर जिले अजमेर रोड चालां जणा 82 किलोमीटर मेड़तो गांव आवे। पिता रतन सिंह, दादे रो नाम दूदा जी, परदादे रो नाम जोधा जी, जका जोधपुर शहर बसायो। बांका बेटा बीको जी जका बीकानेर शहर बसायो। और रविदास जी को मीरा के शब्द लाग्यो। और बा मीरा मीर की बीरी होड़ करे, बा विष का प्याला पीगी, बा मीरा राम नाम की डोर पकड़ मीरा पार उतरगी। हैं? ऐसे भगवान की कृपा है, भक्ति रे बस में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके है। तो संत लक्ष्मीदास जी महाराज नागौर जैसलमेर गया है। पहली टेम रे मांयने ज्यादा एक गाड़ियां घोड़ा आलो काम हो कोनी, या तो ही बैलगाड़ी और या हा पैदल, ए साधन हा। तो संत लक्ष्मीदास जी महाराज जैसलमेर रे मांयने गया, मन में विचार करियो के अब जागण देवां जको घर किसो है। जैसलमेर रे मांयने अनेक घर है, पण मन में विचार करियो अब शाम पड़ण आली है, आपां रात बासो लेलां। तो जैसलमेर धोरा धरती जटे बरसात की बड़ी कमी है। जैसलमेर अबार भी आपां जावां तो रेतीला धोरा है बटे, वो रेगिस्तान इलाका जहां बरसात की कमी हमेशा रहती है। लेकिन अबे तो वहां पर इंदिरा गांधी नहर चलती है, लेकिन पानी की समस्या बहुत थी जैसलमेर के अंदर पहले समय के अंदर। तो देखो जैसलमेर रे मांयने लिखमो जी पुग्या है, तो संत लक्ष्मीदास जी महाराज मन में विचार करियो, आपां आराम करलां। एक बगीचो हो जैसलमेर दरबार को, राजा रो एक बगीचो हो, जको बरसात नहीं होणे रे कारण वो बगीचो है जको हगळो कुमळाईजोड़ो हो। लक्ष्मीदास जी बी बगीचे रे मांयने बैठ भगवान ने अरदास करी, हे बाबा रामदेव, बगीचो घणो ही तकड़ो है, पण हुक्योड़ो है। ओ ई बगीचो बाबा हरियो टेंस हो जावे तो बातां ही और हो जावे। तो संत लक्ष्मीदास जी मन में विचार करियो, ई बगीचे रे मांयने आपां रात बासो लेलां और सुबह आपां पूछता पूछता हालां, भाई किरे घरे बो जागण देणो है, आपां पूछां सुबह। तो संत लक्ष्मीदास जी बगीचे रे मांयने देखो भजन करे, काई बातां बणे। बाबा माली रे कुले बाबा। दिने दिने रे लिखे मौजी री भगती में जी। ए मौजी राम, बोलो राम जी महाराज की जय हो, संत लिखमी दास जी महाराज की। तो संत लिखमी दास जी महाराज जैसलमेर रे मायने गया, तो राजा को बगीचो हगळो हुक्योड़ो बगीचो हो। लिखमी दास जी बठे जार वीणो ले मन में विचार करियो, आज आपां रात बासो अठे ही लेवां, और भगवान की कृपा हूं बगीचे रे मायने जार भजन हरू कर दिया। ज्यों ही होळे होळे भजन गाणा हरू हुया और धीरे धीरे सजना वो बगीचो ही हरो होण ढूक्यो। के तो बगीचो हुक्योड़ो हो, के बगीचो एकदम हुगो हरियो टैंस, मायने कोयल मोर बोलण हरू हुया है। जैसलमेर के बाग रे मायने सुबह का जैसलमेर को माली बनमाली आयो, आर देखियो तो बाग एकदम हरो भरो, बाग एकदम हरो भरो दिख्यो और माली हो जको चौकनो हुई गयो, मन में विचार करियो, ओ काई मामलो? रात आपां ई देख गया जणा ओ बाग तो पूरी तरह हुक्योड़ो हो। रात ने कोई बरसात हुई नी और भगवान की कृपा हूं अठे कोयल मोर इता कठूं बोले। ओ इतो बाग हरियो हुयो तो हुयो कियां हो? वो माली सजना चारूं मेर झांकणो हरू हुयो, मन में विचार करियो, चलो मांय बगीचे रे मायने देखां और काई लीला है। वो माली बगीचे रे मायने फिरतो फिरतो गियो तो आगे सजना संत लिखमी दास जी बैठा भगवान का भजन करे। बी माली ने ध्यान पड़गो के ए संतां री पुण्य प्रताप हूं ओ बगीचो हरो हुयो, नहीं तो बिना बरसात पाणी, बरसात हो जावे तो ही 5 दिन लागे हरो होता। आ संतां री कृपा है। संत लिखमीदास जी महाराज भगवान का भजन करे, वो माली जाय संत लिखमीदास जी रे पगां पड़गो, महाराज बड़ी कृपा कर दी। लिखमीदास जी कियो, रे भाई तू कुण है? महाराज संतां, मैं ई बाग रो माली हूँ, ई बाग री देख रेख हूँ ही करिया करूँ। ओ बाग है जको राजा जैसलमेर का राजा रो बाग है। अठे बरसात हुई कोनी जणा ओ बाग पूरी तरह हुक गयो, लेकिन भगवान आपरा चरण मंड्या संतां जणा ओ बगीचो है जको हरियो हुगो, आ सब आपरी कृपा है। पण संत बताओ, आपरो नांव काई है, आपरो गांव किसो है, अठे काई काम आया? संत लिखमी दास जी महाराज कहने लागा, रे भाई, ए नाम मारो रे लिखमो कहीजे रे। ए गाम मारो चेनारी। ए नाम मारो रे लिखमो कहीजे रे। ए माली रे कहीजे रे मारी जात। ए जैसलमेर माई आवियो रे भाई, आवियो रे। ए जमेलो जगावां कोई आजी। माली पूछने लागो, बापजी आप हो कुण? संत लिखमीदास जी कहने लागा, नाम म्हारो लिखमो कहीजे, गांव चेनार कहवाई। रामूजी सोलंकी म्हारा पिता कहीजे, नथी माय कहवाई। गुरु खींवजी रो चेलो कहीजे, नांव म्हारो लिखमो माली कहवाई। आप नागौर हूं आया हो? बिल्कुल। अठे तो मने कोई भगत रा आखा मिल्या, जागण देवण वास्ते आयो हूं। वो मन में विचार करियो, एड़ा संत पूगता पुरुष। वो माली पगां पड़गो, बनमाली हो जको। संतां, आप थोड़ी देर अठे विराजमान होजो, मैं राजा साहब ने लेर आऊं। पण पहली संतां आपरो स्वागत करूं। वो माली सजनां हाथों हाथ बीं बगीचे रे मांयनूं फूल तोड़ दो माला बणाई। एक माला तो संत लिखमीदास जी रे गले में घाली और एक माला ले परोर राज दरबार रे मांयने राजा कने गयो। राजा ने जार बा माला पेराई। राजा कियो, रे बनमाली, अबार तो बगीचो ही हुक्योड़ो पड़्यो है, तू ए माला कठूं लायो? अबार आपां रे बगीचो है जको ई चोखी तरह हुक्योड़ो पड़्यो है, पण ए माला कठूं लायो, तू मने आ बात बता। अरे माला रे कठा सूं कोई लावियो? ए केवे रे राजा सुणे बात रे बनमाली। ए केवे रे राजा सुणी बात रे बनमाली। ए फूल कठा सूं रे लाविया रे वाली। ए बगीचा रे आपरा सूकिया रे माली। ए फूल कठा सूं लाई रे बनमाली। ए केवे रे बनमाली सुणो सांभळो रे राजा। एक संत पर आविया रे ओ गुरुजी। ए भगती करे कोई प्रेम सी ओ राजा। धीने धीने रे लिखमीदास धीने भाया। ए लियो रे माली रे कुल अवतार जी ओ रामा। बोलो राम जी महाराज की। बनमाली जार राजा ने माला पेराई। राजा कियो, रे बनमाली, ए फूल कठूं लायो, पहली तो आ बता। बनमाली कियो, महाराज काई बताऊं। केवे राजा, बनमाली सांभळो, फूल कठा सूं लाई, आपारो बाग तो सूको पड़ियो, तो साचोड़ी दे माली बताई। बनमाली हाथ जोड़ लिया, महाराज, आपारे बाग रे मांयने एक एड़ा संत महापुरुष आया है, बांरा चरण मंडते ही आपारो बाग हरो हुगो और भगवान की कृपा हूं बी आपाळे बगीचे रे मांयनूं ही मैं फूल लायो हूं। राजा कियो, यकीन ही कोनी हुवे। कियो, महाराज, यकीन नहीं हुवे तो हालो आपाळो बाग देखो। राजा साहब बी बनमाली हाथे गया तो बाग एकदम हरो भरो और जाते ही राजा साहब चरण पकड़ लिया, महाराज आप कठूं आया? कियो, नांव म्हारो लिखमो जी माली, जात रो सोलंकी माली और नागौर चेनार रे मांयनूं अठे जैसलमेर में जागण देवण आयो हूं। अब देखो, राजा साहब कियो, बड़ी अच्छी बात है, आज म्हारा धिन भाग, आप जेड़ा संतां रा दर्शन हुया। अब देखो, बठे अनेक भगत भेळा हुया, तो जके रे जागण दिराणो हो, बो ही बठे आदमी आयो, आर कियो, महाराज आप नागौर हूं आया चेनार हूं? कियो, बिल्कुल, नांव कांई है? कियो, लिखमो जी। वो घराळो धणी कियो, महाराज आखा हूं ही भेज्या हूं बा चिट्ठी, म्हारे घर जागण देणो है। जैसलमेर आळा बड़ा कोड करियो के आज संत लिखमीदास जी रा भजन बाणी सुणां। एड़ा संत जका हूकोड़ो बाग ने हरियो कर दियो, एड़ा संतां का तो भजन सुणां जको आपां रो मन और धन और अन हगळो पवित्र हो जाए। लेकिन सजना, करमां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लखी पालकी रे, लाखां परचावां री ढुळे, करमां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे। जठे जागण हो, बी दिन सजना दोपहर के मायने एक कोई मोट्यार जवान आदमी खत्म हो गो। जैसलमेर आळा कोड करया के महाराज का भजन सुणां, पण मोट्यार जवान आदमी खत्म हो गो, जणा भजन तो भजन आळी ठोड़ लाग गो सजना, बठे जागण कहूं लागे है? हगळे लोग मन में विचार करियो भाई, होणो जको काम तो हो गयो। करमां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे, लख घोड़ा लख पालकी, लाखां परचावां री ढुळे। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन नीच घर नीर भरे है। करमां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे है। गुरु विश्वामित्र जी, गुरु वशिष्ठ जी लिख लिख लगन धरे, लेकिन सीता जी रो हरण मरण दशरथ को, बन बन राम फिरे, करमां की रेखा टाळ्योड़ी नाई टळे है। अब देखो, मोट्यार जवान आदमी जैसलमेर रे मायने खत्म हुयो, जणा जागण कुण लगावे? गांव वाळा कियो, भाई करां तो करां कांई? एक जणो कियो, रे भाई, बे महाराज आयोड़ा नी बगीचे रे मायने, बे सूकोड़े बाग ने हरियो कर दे, जणा बाने जीवतो करता ही 2 मिनट लागी। बी मोट्यार जवान आदमी ने देखो सजना, उठा परा संत लक्ष्मीदास जी महाराज भजन करया, बारे मूंडा के ल्यार हुआण दियो। संत लक्ष्मीदास जी भजन करता करता आंख खोली तो आगे एक मोट्यार जवान आदमी खत्म हुयोड़ो पड़्यो। लक्ष्मीदास जी पूछ्यो, रे भाई, ओ कुण है? महाराज, मोट्यार जवान आदमी हो, खत्म होगो। अरे भाई, खत्म होगो तो थे म्हारे कने क्यांते लेर आया, इने जलाओ, अंतिम संस्कार करो यो। गाम आळा लोग कहने लगा, महाराज, आप सूखे बाग ने हरियो कर दियो, तो ओ मोट्यार जवान आदमी है, आधी मौत रे मांयने जातो रियो, पूरो परिवार बिलख रियो है। महाराज, थारे कांई टेम लागी, थे मिनटां लगाओ इने जीवतो करता। संत लक्ष्मीदास जी कियो, भाई रे, कूड़ी बातां रा हेंकारा लागे कोनी। मैं तो कांई ठा भाग तो कांई ठा भगवान की कृपा हरियो हुयो, लेकिन मैं कोई भगवान नहीं हूं जको इने जीवतो कर सकूं। आ सामर्थ्य म्हां में ही कोनी के मैं इने जीवतो कर सकूं। गांव वाळा लोग लक्ष्मीदास जी ने कहने लागा, बाबा, कीकर ई कर बाबा, म्हाने ध्यान है थे जीवतो कर सको। संत लक्ष्मीदास जी कियो, रे भायां, भगवान का भजन करां चोखी तरे, लेकिन जीवतो करण वाळी सामर्थ्य म्हां में ही कोनी, म्हां तो जीवता नहीं हुवे। आया सोही जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जावे जंजीर। उग्या सोही आथसी, फूले सो कुमळाई, चिड़िया देवळ गिर पड़े, जलमे जको ई मर जाई। भायां जलम लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे। लाख उपाय कर लीजो, लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा रो आयो हुलरियो, प्राण पलक में लूटे। हिचकी हाल हचीड़ो हाले, जणा नाड़ियां तड़ातड़ टूटे है। ओ मरणो हगळा ने है भायां एक दिन, मैं जीवतो नहीं कर सकूं। हगळा ही बड़ो विश्वास राख रया। संत लक्ष्मीदास जी मन में विचार करियो रे, आपां पर बड़ो विश्वास करियो है। लक्ष्मीदास जी बाबा रामदेव जी ने पाछी अरदास करी, रे बाबा, आप कईयां रा बेड़ा पार कर दिया। ओ मोट्यार जवान आदमी है, ओ खत्म होगो है। हे बाबा, इने जीवतो करे जणा लोग आज घणो विश्वास म्हां पर ही करे और आपरी भक्ति पर, म्हारी भक्ति पर ही विश्वास करे, जणा लोग आवण वाली टेम रे मांयने भजन पर विश्वास करे। संत लिखमीदास जी बाबा रामदेव जी ने देखो कांई अरदास करे भगवान ने और कहने लागा। सांवरा आयो ही आयो, ए सिरिया तेरी बेली, बाबा सिरिया तेरी बेली, बड़े थोड़ी रे अगन मूं बचिया तारिया। सांवरा आयो ही आयो, ए रूपां तेरी बेली, बाबा रूपां तेरी बेली, अरे बाग रे सांवरा लगावियो। बाबा आयो ही आयो, ए बाया रे बोय तारी बेली, बाबा बाया रे बोय तारी बेली। ए समय दऊं नाव बाबा तारे दी। भाई रे लीजो ही लीजो, ये सांवरिये रो रे नामी, अरे ओछी रे उमर थोड़ो जीवेणो। सांवरा आयो ही आयो, ए करे मारी बाबा बेली, कोई करे मारी बाबा बेली, अरे खीचड़ो रे सांवरा रे खावियो। भाई रे लीजो ही लीजो, लिखमी रे दास जी रो नामी, कोई लिखमी रे दास जी रो नामी, कलयुग रा साथ ही देवी तई। हरे रामा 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 रामा। संत लिखमीदास जी महाराज बाबा रामदेव जी ने उतार दियो रे बाबा। हे सांवरा, आयो आयो सिरियादे री बेल, बळतोड़ी अगन मूं बचिया तारिया। प्रजापत रे मांयने सिरियादे हुई, सावंत जी री धर्मपत्नी, और हिरणाकुश मुल्तान नगरी रे में। राम नाम ऊं थे सांवरा बचिया उबार लिया। हे सांवरा, आयो आयो रूपांदे री बेल, थाळी रे मांयने बाग लगाई दियो सांवरा। लिखमीदास जी भगवान बाबा रामदेव जी ने अवतार करी, हे बाबा, आयो आयो रूपांदे री बेल, थाळी रे मांयने बाग लगायो बाबा। बा रूपांदे भारत रे मांयने, राजस्थान रे मांयने, बाड़मेर जिला, दूधवा गांव रे मांयने विदुर जी भाटी की लड़की उगम जी कनूं शब्द लियो और भगवान का एड़ा भजन करिया, मेवा का राजा मलीनाथ जी ने ज्ञान दिलवा दियो। आज तिलवाड़ा रे मांयने मेला भरा जाता है, पशु मेला मलीनाथ जी के रूप में। ये भगवान की अनंत कोटि कृपा है। ए सांवरा आयो आयो करमां री बेल, खीचड़ो सांवरा खावियो। सांवरा करमां री बेल आर खीचड़ो खाई लियो। इन थे जीवतो कर दो तो आज लोगां रे मांयने म्हारी लाज रह जाए ई जैसलमेर रे मांयने। बा करमा भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला, मकराणा तहसील, कालवा गांव, जीवणराम जी डूडी की लड़की, खोजू जी महाराज की शिष्य, पति को नाम अमरा राम जी साहू। थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। कई भगतां रा सांवरा कारज सार दिया, आज इरे आर थे हाथ लगाई दो, ओ लड़को जीवतो हो जाए महाराज, मोट्यार जवान आदमी खत्म हुयोड़ो है। लक्ष्मीदास जी महाराज बाबा रामदेव जी ने घणी अरदास करण लागा। तो देखो बाबा रामदेव जी आवे रे कांई बातां बणे है। बोलो राम जी महाराज की जय हो, संत लक्ष्मीदास जी महाराज की जय हो। जय नाम राम जी रो लियो, हुंकारा देवे जका जुगो जुग जियो। बोलो राम। रुणिचे हूँ खड़िया बापजी, भळे हळे बाबो भाला हाथ लिया। आय जैसलमेर बाबो कळा रे बताई, मरियोड़ा लड़का ने जीवतो किया। लड़को लक्ष्मीदास जी रे सामी जी मरियोड़ो पड़ियो। लक्ष्मीदास जी हाथ जोड़ बाबा रामदेव जी ने अरदास करी, बाबा जीवतो करे तो आ बेरिया है, लोग विश्वास कर ले। बाबा रामदेव जी आपरी कळा बतावे रे मरियोड़े लड़के ने देखो जीवतो करे। संत लक्ष्मीदास जी ने कियो, बाबा रामदेव जी कियो, रे संत लक्ष्मीदास, एड़ो मारो भगत तू, आज थारे शरणे नहीं आऊं, म्हारे भगतां रे वास्ते मैं आधी रात का हजूर हूँ। देर है लेकिन म्हारे घरे अंधेर नहीं है। सब घट मेरो राम जी, खाली घट ना कोई, जिस घट से सुमरण करे, तां घट हरि प्रगट होय। हैं? जिनको राखे राम सी मार सके ना कोई, बाल न बांका कर सके सो जुग बैरी होय। देखो सजना, वो लड़को हूतो हूतो जीवतो, मरियोड़ो पड़्यो हूतो हो कहतो मरियोड़ो, के एकदम उठ परो, असलाग मोड़्यो और संतां रे पगां लाग्यो, संत लिखमी दास जी रे। जैसलमेर रे मांयने जेवा हरू हुई है संत लिखमी दास जी की। जय हो लिखमी दास जी की, जय हो लिखमी दास जी। कियो भाई बड़ा पुख्ता संत, एक मरियोड़े लड़के ने जीवतो करायो। बे संत लिखमी दास जी एक परचो बाबू जैसलमेर दीनो, हैं? सूखोड़ा बाग बाबू हरिया कीना और मरियोड़ा लड़का ने जीवता कराया। बे संत लिखमी दास जी महाराज जैसलमेर रे मांयने जागण देर, एड़ा परचा देर पाछा आपारे ई नागौर रे मांयने आया। नागौर से लार नूं सुजानगढ़ रोड जाते हैं तो भगवान की कृपा हूँ नागौर से 4 किलोमीटर अमरपुरो गांव आवे और अमरपुरे गांव रे मांयने संत लिखमी दास जी भजन कर और चोखी तरह देखो सजना, संत लिखमी दास जी महाराज समाधि लेवे। संत लिखमी दास जी महाराज ने अनंत कोटि परचा दिया। जुंजाले जावे आज धुरी निकल गई, भगवान की कृपा हूँ भगवान धुरी सही कर दी। और संत लिखमी दास जी महाराज एड़ा एड़ा परचा ई नागौर री धरती पर कई भगतां ने दिया। दो जागण का हैंकारा लियोड़ा जके रे मांयने दो रूप कर और एक घर तो ई जागण देणो और एक ई घर जागण देणो। ए कई एड़ा परचा संत लिखमी दास जी महाराज ई नागौर की धरा धरती पर दिया। हगळा परचा रो बखाण मुंडो नहीं कर सकां, पूरी रात बीत जावे। ऐसे संत लिखमी दास जी महाराज ई भारत के मांयने, राजस्थान रे मांयने, नागौर जिला चेनारा के मांयने, बड़की क्षेत्र के मांयने विक्रम संवत 1807 को संत लिखमी दास जी महाराज को आषाढ़ की पूनम को जन्म हुयो। पिता रामाजी, रामाजी रा टीकाजी, टीकाजी रा हेमाजी, गुरु खींवजी महाराज कनूं शब्द ले और भगवान की कृपा माता रो नाम हो नथी देवी। बे संत लिखमी दास जी महाराज भजन लिख्यो, बिना निवण कुण तिरिया, आदू राय निमण पद मोटो, साध संतों वाली करिया, हरिजन बिना निमण कुण तिरिया। निमण करो मात पिता ने, उत पुत पालण करिया, निमण करो ई धरती माता ने, जिण पर आपां पगलिया धरिया, निमण करो अन्न देव ने, जिण से ओदर भरिया, निमण करो गुरां पीरां ने, घट में उजाला करिया, निमण करो चांद सूरज ने, सकल उजाला करिया, निमण करो सत री संगत ने, जिण में बैठ सुधरिया, निमण करो अलख पुरुष ने, होई इंद्र होई लरिया, एक बूंद का सकल पसारा, नीर निमाणा में भरिया, आधा वेसो अबल के, पूरा पूर्ण भरिया, गुरु शरणे माली लिखमो जी बोलिया, भजन करिया जका ई भव सागर हूँ तिरिया। ये ऐसी ऐसी बाणियों का संत लिखमी दास जी ने कथन किया था। आज इस लिखमी दास जी इस कलयुग रे मांयने अवतार ले भगवान की कृपा हूँ सोलंकी माली परिवार रे मांयने और भगवान की कृपा हूँ आ संसार के मांयने संत लिखमी दास जी रो नाम अमर है। जका री समाधि संत लिखमी दास जी महाराज जीवंत समाधि नागौर के 5 किलोमीटर लार नूं रोड पर अमरपुरा गांव रे मांयने जीवंत समाधि ली। विक्रम संवत 1887 आषाढ़ बदी छठ का संत लिखमी दास जी ने जीवंत समाधि लेवी और भगवान की कृपा आज संत लिखमी दास जी अमरपुरो गांव पुजाई दियो। ये भगवान की बड़ी कृपा है। वा रे वा सांवरिया, राम जी री माया रो पायो कोनी पार, वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ, हैं? ये भगवान की बड़ी अच्छी कृपा है। सब भाइयां ने राम राम, बहुत बहुत धन्यवाद आप सबां ने भगत, क्योंकि कई दिनों आज लाइव आयो, क्योंकि घर रे मांयने काम भी रेवे और भगवान की कृपा रही तो हम टाइम मिली जणा आवतो रहूं, जरूर आवतो रहूं। और आप भाइयां रो इतो प्रेम है, ऐसे संत लिखमी दास जी महाराज माली परिवार रे मांयने हुया, आपने कथा सुणाई, पूरो कथा रो वर्णन करां तो कथा बहुत मोटी है और बड़ा अच्छा परचा दिया संत लिखमी दास जी ने, लेकिन मुख्य मुख्य बातें ही जीवन परिचय वो आपको मैंने बताया। और किसी प्रकार की कोई गलती भी हो रहेगी हुए और भगवान की कृपा बच्चों जाण क्षमा करजो। और भगवान की कृपा एड़ी कई नई नई कथा आपने सुणातो रहूं। आपरो भाई छोटो मैं भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर, क्योंकि अब जागण भी शुरू हो गया थोड़ा थोड़ा, तो जागण वास देणे वास्ते अनुमान जाणो पड़े। भाइयां रो इतो प्रेम है, हरसुख जी जागण देणो है, जागण देणो है। तो इधर उधर कभी जागरणों के अंदर भी जाते हैं। तो भगवान की कृपा रही तो जैसा ही टाइम मिलता रहेगा आपके बीच लाइव जरूर आते रहेंगे। और आप भगवान की कृपा सब सुखी रहे, यही परमपिता भगवान से मैं प्रार्थना करता हूँ। सभी भक्तां ने बहुत बहुत धन्यवाद। अब आपरा कुछ कमेंट पढ़ूं मैं। और मैं आपरो परिचय दे दूं एक बार फिर से। मैं भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर, राजस्थान। और म्हारा नंबर है 8094364955। लाइव के ऊपर म्हारा नंबर दियोड़ा है, आप बां नंबर रे माथे संपर्क कर सको। कोई जागरण सत्संग हुए तो भी आप जागरण जरूर, मेरे पास फोन आते हैं कि भाई साहब जागरण देते हो क्या? बिल्कुल जागरण देते हैं और मैंने नंबर दे रखे हैं। और भगवान की कृपा हूँ बहुत अच्छा आपको बड़ा अच्छा लगा, आपने ये सत्संग का रसपान किया बाबूलाल जी, बहुत बहुत धन्यवाद आपको। बबूता राम जी गहलोत माली साहब, बहुत बहुत धन्यवाद। पूनम जी मूंड साहब, महेश जी बटेर अडेल, सीआर जी बोबिया साहब, राम राम, बहुत बहुत धन्यवाद आप सभी भक्तां ने। और भगवान की कृपा, अच्छा आपने सत्संग का रसपान किया। बुद्धा राम जी सारण बिश्नोई भोजासर से राम राम, मुला राम जी गोदारा, मोथा राम जी जानी और चुतरा राम जी डूडी, मनोज जी पुलवारी साहब राम राम, गिरधारी जी राम राम, ओम प्रकाश जी माली साहब राम राम, रायचंद जी पंवार साहब राम राम, राजेंद्र सारण एक भजन सुना दे, सुने, एक भजन सुने। सरस्वत रामदयाल जी मोट थारी कोई गलती कोनी, बहुत बहुत धन्यवाद आपको। अरे भाई साहब, कभी भी हो सकती है, क्योंकि हम भी एक इंसान है, कोई भगवान नहीं है, तो गलती हो जाती है, इसलिए कभी कभी हो ही जाती है, क्या पता आप।